जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। साड़ी के कलेक्शन तो मैं आप मन ला रिपीट दिखा दूँ, पता है जहाँ बच्चा मन रहते ना वहाँ कोई काम नहीं हो सके, ऐसे ही मोरो कुछ कंडीशन है, है ना? तो मैं आपको नहीं बोली, तो मैं आप मन ला दिखाने वाला हूँ मोर साड़ी की कलेक्शन। अब सॉरी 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 सॉरी, बाबू को बोली इसलिए सॉरी बाबू, देखो वीडियो में बोली सॉरी। ओके, तो मैं रिपीट करत हूँ, है ना, फिर से दिखा दूँ, मतलब जो शूटिंग करे रहे ओला मैं नहीं दिखाऊँ। तो ये देख सकते हो, ये मैं अपन आईफोन से शूटिंग करत हूँ, लेकिन मोला जैसे मोर मोबाइल के क्वालिटी लगे ना, बिल्कुल मोला वैसे नहीं लगत है, है ना। ये रात वगैरह और अच्छा लाइटिंग के लिए ज़्यादा परफेक्ट लगिस हे। और मोर तो चेहरा मन काला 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 टाइप दिखत हे। और मोला एकर बारे में ज़्यादा नॉलेज भी नहीं है अभी, कैसे चालू करना है, का फंक्शन है, कैसे ही करके, एकर वजह से अउ हो सकथे ऐसे होही। और जो मोरे पहले वाला मोबाइल है ना, मोला बहुत ज़्यादा पसंद है, मतलब बहुत ज़्यादा। एकर क्वालिटी अच्छा है। ये है कि एमे साउंड नहीं जावत रहिस, और ओकर साउंड क्वालिटी बहुत अच्छा है, वीडियो क्वालिटी भी बहुत अच्छा है, लेकिन अभी के जो मोला चाहिए ना, उस टाइप के मोला नहीं मिल पात है। तो मैं बनाऊँ करके सोचत रहूँ, फिर सोचो नहीं, मैं साउंड फिर दब जाही, ऐसे करके ना फिर वही मैं बनात हूँ। तो देख लूँ, अगर क्लियर नहीं हुई तो कॉम्प्रोमाइज़ कर लूँ। हाँ, मैं आऊँगी, ठीक है। तो ये है मोर फर्स्ट साड़ी कलेक्शन, देख सकते हो आप लोग। कॉटन वाला साड़ी मैं आप मन ला पहले दिखात हूँ, है ना। तो ये देख सकते हो मोर साड़ी की कलेक्शन, कुछ इस तरह से इसमें डिज़ाइन लगे हुए हैं, वर्क है, है ना। एक ब्लाउज में, हाँ, पीछे हुक वाला सिला हूँ, जो अभी मैं पहन नहीं पात हूँ। ये फर्स्ट साड़ी कलेक्शन है मोर। ये साड़ी, सेकंड साड़ी, मतलब एला मैं घड़ी कर चुके रहूँ, अभी निकाले हो ना, तेकर वजह से ऐसी हो गई एकर हालत। तो ये ऐसी वाला हरे, ये वाला, एला मैं हा मीशो से खरीदे रहे हूँ, 600 रुपये कुछ में खरीदे रहे हूँ ये वाला साड़ी, लेकिन बहुत अच्छा है, बहुत टिकाऊ है यहाँ। ब्लाउज भी एकर बहुत अच्छा स्टैंडर्ड के है, देख सकते हो एकर ब्लाउज है। ये मोर थर्ड साड़ी के कलेक्शन, ये देखो कुछ इस तरह से है, एमे ऐसे कुछ लगे हुए हैं इस टाइप के, पूरा ये साड़ी ऑल ओवर इतना सुंदर है ना, साड़ी पहने के बाद बहुत प्यारा लगता है। अब एला मैं शादी में पहने भी रहे हूँ, तो आप मन हो जाए इसे लगा वीडियो हो। अगर जैसे मैं नहीं दिखा पाऊँ ना एक एक करके, तो मैं दो पार्ट करके आप मन ला वीडियो ला दिखा दूँ, जैसे भी बनथे, है ना। तो अभी फिलहाल मैं आप मन ला कॉटन के ही साड़ी दिखात हूँ। तो ये देख सकते हो, ऐसे ही ये साड़ी, एमे इस टाइप के लगे, एमे पूरा रेडीमेड ब्लाउज है, एकर ब्लाउज अभी अंदर में होही, मोर पास अभी नहीं है ये पास, है ना। ये देख सकते हो साड़ी की लुक, है ना, कुछ इस टाइप के है। एमन में पूरा ये छोटे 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 जो स्टोन लगे हुए होते हैं ना, वो लगे हुए हैं। ये वाला साड़ी तो आप मन देख ही चुके हो, एला मैं एक दो वीडियो में पहने रहे हूँ। तो ये वाला साड़ी हरे, देख सकते हो कितना सुंदर दिखत ना साड़ी भी। तो ये साड़ी मन हा, मतलब ये 1000 से नीचे के हरे मन हा साड़ी मन हा। ये वाला बस एक ठो मैं अब जो पीच कलर के दिखाहूँ ना आप मन ला, और सेकंड नंबर में वो वाला साड़ी हरे, सेकंड या थर्ड में दिखाहूँ, वो वाला साड़ी ज़्यादा वाला हरे, वो 1500 या कुछ के हरे वो साड़ी है ना। तो ये देख सकते हो नेक्स्ट साड़ी मोर, देख सकते हो कितना सुंदर लगत ना, है ना। अब ये जबकि पुराना साड़ी हरे, लेकिन कोई नहीं बोलही ये पुराना हरे करके। तो एकर भी अगर होही साड़ी के फोटो, काबर कि मैं बहुत सारा फोटो ना डिलीट कर चुके हूँ अभी ये वीडियो के कारण से, मोर मेमोरी फुल होत रहिस हे वाला मोबाइल में ना, तो मैं एकदम सबला मतलब याद नहीं, इसकी कंप्यूटर में डाल देता हूँ, ऐसे करके मैं पूरा डिलीट कर चुके हूँ बहुत सारा ला। तो संगवारी हो, कम रेट वाला साड़ी तो यही हरे, है ना। और एक ये वाला हरे, जेला अभी मैं निकाल चुके रहे हूँ आप मन ला दिखाए बर। तो ये कुछ लुक इस तरह से है, देख सकते हो इस टाइप में, है ना, इस टाइप के पूरा हवे। एकर ब्लाउज पूरा वर्क वाला रहिथे, लेकिन अब वो मोर में नहीं होवत हे ना, तेकर पास। तो ये वाला साड़ी भी हरे 1600 के हरे, ये वाला साड़ी है वो टाइम के, पहले के। पहले के मोर साड़ी मन भी बस कुछ कुछ ही बचे हे, दान पूरा गायब हो गए, नहीं है कुछ भी साड़ी। तो मतलब आज समेटूँ तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो संगवारी हो, ये मैं अपन आईफोन से शूटिंग करत हूँ। आप मन बताओ, मोर ये जो मैं डाले रहे हूँ ना मेला वाला, तो वो मोर पूरा आईफोन के शूटिंग हरे। और मैं हरे हूँ सबसे लास्ट वाले में, है ना, लास्ट जगह में रहे हूँ। और मोर शूटिंग देख सकते हो कितना पास से गए। तो जो जहाँ पास प्रोग्राम होवत ना, वहाँ पास आप मन देख के बताओ कि लगत है नहीं ओरिजिनल। मतलब आईफोन के कुछ फायदा भी है, कुछ लॉस भी है, है ना। एमे ज़्यादा फिल्टर विल्टर के ऑप्शन नहीं रहा है, तो देख सकते हो मोर चेहरा काला कलूटा वाला दिखत है। और अभी मैं वैसे ही हो भी गया हूँ, काबर कि मोर थोड़ी सी तबीयत ठीक नहीं है, नींद भी पूरा नहीं होती है और सर्दी वर्दी की वजह से भी। तो अभी थोड़ा सा मोर स्वास्थ्य की वजह से फेस भी एकदम डाउन डाउन हो गए है। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला दिखाने वाले हूँ हाई रेंज की साड़ी, है ना। तो एक काम कर दूँगा, मैं आप मन ला हाई रेंज की साड़ी ला बाद में दिखाऊँ, है ना, काबर कि इसी में सब मिक्स हो जाए कि दिखा दूँ। चलो दिखा देता हूँ, मैं आप मन ला मिक्स करके ही दिखा देता हूँ, इसी में मज़ा नहीं है कम रेट वाला फिर आगे रेट वाला। तो ये देख सकत हो, ये साड़ी मोर, मैं हा एला पहने रहे हूँ शादी के सेकंड डे, मोर शादी के सेकंड डे ये साड़ी ला पहने रहे हूँ। एला मोर मौसी दे रहिस हे मोर शादी में। ये हरे 2500 के साड़ी, है ना। तो देख सकते हो एकर लुक कुछ ऐसे है भी, कितना सुंदर लगत है। ब्लाउज की वजह से मैं नहीं पहन पाता सब साड़ी मन ला। अब मैं एकर मन के ना कुछ कुछ के ब्लाउज वगैरह सिला के मतलब यूज़ करूँ। तो देख सकते हो कितना सुंदर जचत है साड़ी मोर में, और लगत भी बहुत सुंदर है। ये 2500 के ले रहिस हे मौसी ह साड़ी, मैं हा अपन पसंद से ले रहे हूँ, गे रहिस साथ में मन हा। और ये वाला साड़ी मोर भाई ले रहिस हे, जब मोर शादी हो रहिस हे शुरू शुरू में ना, तो यहीं आथे वो, मतलब खरीदी में, हमारे यहाँ कपड़ा दुकान है, तो ये मैं अगर खरीदी रेट कह रहे तो मैं आप मन ला खरीदी रेट के हिसाब से नहीं बता सकूँ, है ना, काबर कि अलग अलग है, मतलब जहाँ से हमन खरीदी करते हैं ना, वो वाले शॉप से खरीदे रहे हैं। तो ये साड़ी मोला वैसी, मतलब ये हरे 1700-1800 कुछ के रेट के रहिस हे साड़ी हा, है ना। बाकी मोला ये पड़े रहिस हे 1300 या कुछ, 1300 या 1400 पड़े रहिस हे वाला साड़ी मोला। तो आप मन एकर लुक देख सकत हो, कितना बेहतरीन है, है ना। लगत है का वैसी बताओ, इस टाइप के साड़ी है। अब ये वाला साड़ी मोर पतिदेव, जब मैं शादी होके आए रहे हूँ ना, तो फैमिली में शादी होने वाला रहिस हे, तो एकदम हैवी टाइप वाला मैं नहीं ला रहे हूँ ज़्यादा, मतलब मैं ज़्यादा साड़ी पहने के मन नहीं होइस हे करके, तो मैं ज़्यादा हैवी हैवी वाला नहीं ला रहे हूँ ना। तो ये वाला साड़ी ला मोर हस्बैंड खरीदे रहिस हे पतिदेव हा, ये 1950 ऐसे कुछ पड़े रहिस हे, यानी कि ये मोर शादी के पहला तोहफा, मोर शादी के फर्स्ट गिफ्ट हरे ये मोर, मतलब मोला बहुत ज़्यादा पसंद है ये साड़ी ला। मैं आप मन ला दिखाऊँ, अभी राम मंदिर वाला मैं पहने हूँ, तो पहने के बाद एकर लुक कैसे लगथे ओला आप मन जरूर बताओ, है ना। तो ये ला मोर पतिदेव जी दे रहिस हे, ये में पूरे जड़ी के वर्क है, देखो कितना है में, बहुत सुंदर दिखथे साड़ी ह, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। तो मैं ना संगवारी हो ये साड़ी मन ला रखत जात हूँ, बैग ले हूँ तेमे, तो कब फिर भी आना टाइम लगही, छोटे बच्चा वाला जानथो ना माहौल कैसे रथे। अभी बाबू भी बहुत ज़्यादा परेशान करत रहिस हे ओला, तो आप देखे हो तो मैं एकदम जब गुस्सा हो गए रहो ना तो रोवत रहिस हे ना, काम करत रहे, काम करत रहे ना, तो डिस्टर्ब करथे तो बहुत गुस्सा लगथे। मैं है ना अपन धुन में रहूँ तो पता है हवा चलत है, तो हवा चलत तो ये दरवाजा एकदम फट फट बजत रहिस, मोर ध्यान भी नहीं जावत रहिस हे। तो मैं अब आप मन ला दिखाता हूँ मोर नेक्स्ट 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 साड़ी। आधा साड़ी नीचे में है, तो जितना अभी यहीं पास है ना ऊपर में रखे हूँ, मतलब मैं लाए हम कलेक्शन अभी जो दिखाए बर, ओला आप मन ला दिखात हूँ, है ना, काबर कि बाकी साड़ी मोर अलग अलग जगह रखा है। तो ये मोर नेक्स्ट साड़ी है, ये अभी बेबी के डिलीवरी हो ना मैं हा, तो मोर मायके से ये वाला साड़ी दे है, है ना। जब डिलीवरी होथे तब देथे ना, 7 दिन 6 दिन वाला जो नैंग करथे, ओमे देथे। देखो मोर सर्दी एकदम जब एकदम जम से सर्दी पकड़त हे मोला। मैं दवाई भी खाऊँ, फिर भी थोड़ा से कंफर्टेबल नहीं लगत मोला। तो देख सकथो, ये मोर साड़ी, यानी कि एला मोर मइके से दे हेवे। देख सकथो, एकर वर्क, इस टाइप के पूरा वर्क लगे हुए हे एमन में, देख सकथो पूरा, है ना। एकरो साड़ी के अगर फोटो होही तो मैं आप मन ला मेंशन कर दूहूँ। जे जे साड़ी मोर पास मतलब आवे, ओमन ला मैं आप मन ला मेंशन करके दिखा दूहूँ, है ना, फोटो मन ला मैं अटैच करके। ओकर से का है, साड़ी पहन के दिखावे ना तो लुक मन थोड़ा सा समझ आथे, और नहीं तो फिर इसी में समझ नहीं आन धरे। तो तो ये भी हरे मोर मइके के साड़ी। नेक्स्ट, मतलब मोला अच्छा लगत रहिस ओ टाइम ब्लैक ब्लैक पहने के ना, एकदम चस्का चढ़ गे रहिस, पता है। तो मैं ना एला मंगे हवों वाला साड़ी ला देना करके। तो एला देख सकथो, ये 2500 के साड़ी रहिस हे उस टाइम ना, 2500 के साड़ी रहिस हे। तो एला मोर भाई दे हे, यानी कि मोर पास ज़्यादातर मोर भाई के दे वाला ही साड़ी हवे। मोर मइके से, मतलब माँ पापा मन जो दे हे ना, वो साड़ी मन मोर पास ज़्यादा हेवे। देख सकथो कितना सुंदर लगत हे, कितना सुंदर लगत हे, है ना। मतलब घर में दुकान रहे के एक फायदा होथे, जो अच्छा लगत हे पकड़ लो, है ना। तो महूँ इसने करथों, काबर कि माँ पापा के घर तो अपनेच घर होथे ना। पकड़ना चाहिए कि नहीं पकड़ना चाहिए अपन माँ बाप के घर से सामान? अपन कमेंट करके बताओ, कौन कौन इसी करथो मोर जैसे। देखो, बाकी बोलथे बेटी मन पराया घर के होगे, तो मैं तो पराया वाला अपन आप ला मानोंच नहीं, अभी भी नहीं मानों मैं, हाँ, है ना। मोला अच्छा लगथे ये वाला साड़ी, मैं आप मन ला थोड़ा देर बाद दिखाऊँ। और ये भी मोर साड़ी मइके के ही हरे, एक साल के तीजा हरे साड़ी हा। और एकर रेट रहिस हे ओ टाइम 2700, है ना, एकर 2700 रुपये रेट रहिस ओ टाइम तब के। ये मोर साड़ी हरे, तो एला मैं एक दिन अभी शादी वाला वीडियो डाले हों ना, ओमा पहने रहे हों। तो ये देख सकथो, इस टाइप के एकर लुक हे। तो संगवारी हो, आप मन एमे मोर ब्लाउज के कलेक्शन भी आप मन ला कैसे लग रहिस वाला, यही वाला में कमेंट करके बताओ, ठीक है। काबर कि वो वाला वीडियो पुराना हो चुके हे, और जे मोला ना, मैं देखथों ज़्यादा सा व्यूअर्स नहीं मिले, तो आप मन व्यू करे करो ना मोर वीडियो ला। मतलब मैं चाहत हूँ कि अच्छा खासा व्यू जाए ऐसे करके, और मोर वीडियो ला सब्सक्राइब जरूर कर दो। मोला आप मन के प्यार और सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है, है ना। तो देख सकथो, मैं ज़्यादा बात नहीं करूँ, बार बार बोलता हूँ आप मन ला वीडियो सब्सक्राइब कर दो, सपोर्ट करो ऐसे करके। तो कैसे कर लगथे आप मन ला, अच्छा लगथे नहीं लगथे, ओला भी कमेंट करके बता दिए करो, या कोई भी कमी रहथे ओला भी कमेंट कर दिए करो, है ना। और ये वाला वीडियो आप मन ला स्पेशली बताहूँ, काबर कि ये मोर इतना महंगा मोबाइल के वीडियो हरे, तो जैसे लगना चाहिए वैसे है कि नहीं है, आप मन बताहू। मोला तो अच्छा नहीं लगत है, सच में मोला बिल्कुल अच्छा नहीं लगत है, काबर कि अभी मोला एकर फंक्शन ज़्यादा मालूम नहीं है, तेकर वजह से। मोर ना सब साड़ी मन ह ऐसे वैसे जैसे पाए वैसे घिरा घिरा के रख दे हवों। तो ये साड़ी कुछ इस तरह से, ये में पूरे ऐसे लगे हुए हे। ये भी मोर मइके के ही साड़ी हरे, तीजा साड़ी है मोर एक साल के, हाँ, है ना। ये पूरा साड़ी इस टाइप में है। एकर भी वीडियो फोटो वगैरह होही ना तो मैं आप मन ला पोस्ट कर दूँगा। ओकर बाद बताहू कौन सा वाला साड़ी ज़्यादा अच्छा लगे तेला, है ना, कलर मेंशन कर दूँ। ये देख सकते हो। नेक्स्ट साड़ी, ये भी मोर मइके के ही साड़ी हरे, यानी कि अभी मैं जितना दिखात हूँ ना, पूरा मोर मइके वाला साड़ी हरे। ये भी मोर मइके के ही हरे साड़ी है। और ये मैं आप मन ला रेट बताना भूल चुके हूँ, ये 2700 के रहिस हेवे और ये हा 2500 के रहिस हे वाला साड़ी है, 2500 या 2600 ऐसे कुछ के रहिस हे। ये वाला हा एग्जैक्ट रेट मोला पता नहीं है, कम ज़्यादा भी हो सकथे, है ना। और ये वाला साड़ी रहिस हे 1500 के। मैं रेट पूछे हूँ भाई, पैसा नहीं दे हूँ, रेट बस पूछत जाऊँ मैं, हाँ। तो एला मैं हा बीच में कुछ दशहरा या कुछ में गे रहे हूँ ना, तो फिर दे रहिस हे वाला साड़ी ला मोला। तो देख सकते हो ये वाला साड़ी कितना सुंदर लगत हे, है ना। मोला तो बहुत सुंदर लगथे साड़ी ह, पहने के बाद भी बहुत सुंदर लगथे। तो एला मैं हा बेबी के अन्नप्राशन वाला टाइम पहने रहे हूँ, ओकर वीडियो मैं आप मन ला डाल चुके हूँ शायद। हाँ, गायत्री पूजा काबर होवत हे इसे करके ना, तो वो वाला मैं पहने हूँ, ये वाला मैं साड़ी ला। वो आप मन देख। ए हरे मोर नेक्स्ट साड़ी, ये साड़ी बहुत सुंदर हे। अभी मोर बेबी के छट्ठी के टाइम माँ मन ह ये वाला साड़ी लाए रहिस हे। ये देख सकत हो, एमे ऐसे लगे हुए हे पूरा। अब ये साड़ी पहने के बाद ना कमाल के लगथे, कमाल के। आप मन यकीन नहीं करहू तो मैं आप मन ला मेंशन कर दूहूँ, फोटो दिखा दूहूँ। बहुत सुंदर लगथे साड़ियाँ पहने के बाद, है ना। तो आप मन ला कौन कौन ला मोर साड़ी बहुत अच्छा लगिस हे, जरूर से कमेंट करहू। जो मैं ह सबसे रिक्वेस्ट करत हूँ, जितना मोर वीडियो ला व्यू करहू ना, सब कोई मैं चाहत हूँ कि कमेंट और लाइक जरूर करहू। लाइक तो मुश्किल से 10, 12, 11 ऐसे ही लाइक आथे। तो मैं आप मन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हूँ, अगर मोर साड़ी के कलेक्शन अच्छा लगही ना, तो प्लीज प्लीज जितना से जितना ज़्यादा हो सके, जितना मोर वीडियो ला देखत हो, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू और शेयर भी कर दू, है ना। तो ये है कि आप मन अपन स्टेटस में भी लगा सकत हो, कम से कम जानथो मन तो लगा ही सकत हो। ये भी साड़ी मोर मइके के ही हरे। तो आप मन बोलहू मइके मइके करते करके, मोर यहाँ कपड़ा दुकान है ना, तेकर वजह से हरे सब। तो देख सकत हो, ये भी मोला दे रिहिस हे मोर भाई ह। एला मोला कब दे रिहिस हे? एला भी मोला दशहरा के आसपास दे रिहिस हे, यानी कि मैं अपन डिलीवरी के बाद एला एक दिन पहने रहे हूँ। एला मोला दशहरा दे रिहिस हे। कितना सुंदर है ना एकर फूल, वाओ। देखो डिजाइन इतना सुंदर लगत हे, है ना, मोर साड़ी। तो एला भी मोर भाई दे रिहिस हे। ये मोला पड़े रिहिस हे, मतलब ये बताए रिहिस हे एकर रेट, ये भी वैसे ही 1700-1800 कुछ बताए रिहिस शायद, या 2100 कुछ बताए रिहिस। मोला एग्जैक्ट रेट पता नहीं है, लेकिन ये 2000 के करीब के हरे। 2000 से आगे हो सकथे या पीछे हो सकथे, है ना। और ये वाला साड़ी रहिस मोर 2750, यानी कि 2800 के ये वाला साड़ी है, है ना। और एक साड़ी मैं मतलब ये वाला के रेट नहीं बता रही हूँ, ये वाला साड़ी भी 2700 के साड़ी हरे। ये वाला साड़ी है मोला वो टाइम, मतलब जब नया नया खुले रहिस ना, वो टाइम के हरे साड़ी मन ह, तो देख सकत हो, है ना। तो ये साड़ी भी 2700 के साड़ी हरे। ये वाला साड़ी मोर हरे 2500 के। एला ये यहीं मैं ह मार्केट में खरीदे रहे हूँ, मोर पतिदेव जी ले रहिस एला। ये देख सकते हो, ये वाला साड़ी। तो बताओ, कैसे है मोर साड़ी के कलेक्शन तेला आप मन जरूर बताओ ना कमेंट करके। मैं बार बार बोलत हूँ कि मोला कमेंट चाहिए, जितना से जितना हो सके आप मन मोर वीडियो ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और वीडियो ला फैला जरूर दो, बेल आइकन ला भी दबा दो और प्लीज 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 कमेंट करके बताओ यार। मैं आप मन के लिए इतना मेहनत करत हूँ, मोर दोनों बच्चा ला नीचे छोड़ के आहूँ मन ला, है ना, रो डरथे लइका मन ह। और मैं बहुत देर के सोचत रहे हूँ का वीडियो बनाऊँ, का वीडियो बनाऊँ, ऐसे करके। तो मैं ये अपन आईफोन से ना सेकंड वीडियो डालत हूँ मैं, हाँ। अभी डालने वाला हूँ दूसरा वीडियो, लेकिन वो पहले से बन चुके हैं, तो देख सकते हो, है ना। कैसे है बताओ, ये हरे 2500 के साड़ी हरे, हाँ। एक रेडीमेड ब्लाउज है। देखो, जैसे ब्लाउज और साड़ी ला एक साथ दिखातो ना, ज़्यादा अच्छा लगतिस, लेकिन का है, ब्लाउज के कलेक्शन तो मैं आप मन ला दिखा चुके हूँ ऑलरेडी, तेकर वजह से मैं ह नहीं दिखात हूँ। तो संगवारी हो, एकर बाद आप मन ला कौन सा कंटेंट चाहिए रही, आप मन बताओ, काबर की वीडियो बहुत ज़्यादा लंबा होवत हे। मैं सोचे लगत हे मैं दिखाऊँ नहीं दिखाऊँ करके। तो ये देखो, टन टन, ये मोर नेक्स्ट साड़ी, ये हरे 3880 रुपए के, 3880 रुपए के ये साड़ी हरे, देख सकते हो। ये जो मैं बेबी के छट्ठी में पहने रहे हूँ ना, वो वाला साड़ी हरे। और ये साड़ी मोर जान से प्यारा है, जान से, काबर कि बहुत सुंदर लगत रहे हूँ ना वो दिन में। आप मन देखो, वो बताओ मोर वीडियो फोटो ला, देख सकते हो। तो ये साड़ी के बात ही कुछ और है। तो संगवारी हो, मैं आप मन ला आधा साड़ी दिखात हूँ आज, है ना, आधा साड़ी मैं आप मन ला बाद में दिखाऊँ। काबर कि आधा साड़ी मोर पास नहीं है, नीचे में है, तो बचे बचे वाला साड़ी वाला मैं आप मन ला बाद में दिखाऊँ का। 3800 की साड़ी, मतलब मैं आप मन ला अभी 4000 तक की साड़ी दिखा चुके हूँ अपन, है ना, जेमे से ज़्यादा से ज़्यादा 3000 के वाला साड़ी मन ज़्यादा हवे, ज़्यादा से ज़्यादा 3000 तक की साड़ी मन ज़्यादा हवे, है ना। तो ये तो मतलब इसी पेटीकोट वगैरह सब करके ना तो 4000 पड़ेगी समझो, है ना। ब्लाउज भी सिलाए में कितना महंगा पड़थे, बहुत ज़्यादा महंगा है ब्लाउज सिलाना। अब एमे तो कम रेट वाला साड़ी है यार, आप मन ला दिखाऊँ कि नहीं दिखाऊँ? चलो मैं पार्ट 2 करके आप मन ला साड़ी दिखाऊँ, ठीक है।